बेरा कोनी कोए ढाण सी आवेगी। ओ बिंदिया रा। के था यो? किमे ना माँ, मंदिर में तो घर न्हावां जब तो पाणी तो गेरया करां बारणा में। सुन ल्यो इसके काम, देख ल्यो, ये काम सै इसके। कोई काम जावै ना तो यो काम कर दे पहला तू। माँ, जो भी काम जाओ ना, वो काम जरूर बनेगा बाबा की दया तै। हो रह्या सै बाबे की दया तै, म्हारा तो पहले ठीक ठाक चल रह्या है, पर मन्नै न्यू लागै है तेरी वजह तै ना सारा किमे बंद हो रह्या। क्यों होगा माँ? थम सारी हाण उल्टी बात क्यों करया करो? चुप बोल्या करो ना। एक घंटा हो लिया हमने पूरे घर में ढूंढती नै, पर महारानी तो बेरा ए कोनी कड़े जा रही है। बता के भी जा सके थी कि मैं मंदिर में जाऊं हूँ, और उस मंदिर पे ना के तेरा जी फूकै था, अक ना जाया जा तो तेरे पे काम ए कोनी बने। तो थमने बेरा है अक मैं सवेरे मंदिर में जाऊं हूँ, तो इसमें ढूंढण की कौन सी बात होगी माँ? थारे तै तो मैं बता के गई थी, बताई नहीं जीजी तो थमने? न्यूए कद बताई मेरे ताई? झूठ भी बोलना सीख गई है तू। ले तो राम के नाम से और झूठ देख इसकी। माँ, कौन सी झूठ बोल दी मन्नै? सवेरे सवेरे घर में लड़ाई क्यों करया करो? तू करे सै लड़ाई आले काम। जे ये काम तू ना करे तो किसे बात की लड़ाई ए कोन्या। म्हारे तो किसे की माननी कोन्या। न्यू सोचे है कुत्ता भौंके है, भौंक के रह जाएगा। फिर माँ, गली में क्यों जुलूस कढवाण लाग रहे हो? जो बात सुनानी है घर में कह लियो। जुलूस भी हम ए काढां हां। हम ए काढां हां। हम जावां थे काम खातर, आते पहले इसने राह रोक्या है, अक ये किसी बाहर लिकड़ जा। तो ईब चली जाओ फिर। कड़े चले जा, टोक दिए तने, आके तेरा मुंह माथा दिख गया इबे। बेरा ना के करके मानेगी या, सुधर जा, इबे भी किमे ना बिगड़्या है, किमे बड़ी बात हो उससे पहला ना हम कहवां हां, वो मान ले। तो माँ, सुधरण ना, मैं उल्टा काम थोड़ी ना करूँ। ए म्हाने के बेरा? उल्टे काम करूँ? हैं? म्हारे तै न्यू कह दे है, मंदिर में जाऊँ, श्याम बाबा के जाऊँ, उड़ै बेरा कोनी कौन सा श्याम बाबा पटा राख्या होगा। बस माँ, जो मुंह में आवै बकी जा के, कम से कम शुभ तो बोल लिया करे। देख ले माँ, इब या तने शुभ और अशुभ का ज्ञान देवेगी। तने तो बेरा ए कोनी ना, तू तो दूध पीती बालक सै इबे। सही कहवै निशा, धन भाग म्हारे जो इस घर में ब्याह के आई आ, अपना ने ज्ञान देण लाग रही है, तो अपना तो किसे बात का ज्ञान ए कोन था। माँ, मैं तो किमे नहीं ज्ञान बांटती, ज्ञान एक घंटा हो गया बकवास करती ने, मैं न्यू सोचूं न्यू ही मान जे, पर ना, इसकी तो कैंची की ढाल जबान चालती जा सै, डटण का नाम ए कोन्या लेती। भीतर ने मर के काम कर ले। एक तै एक बात के जवाब पावेंगे इस धोरै, बातां का खजाना सै। ऐसा खजाना इसके धोरै, सारा खजाना खिंडा खिंडा हांडेगा मेरे लिए पर आगी तो। अर तेरे तै या संभाली कोनी जांदी के? मैं तो इस घर में जब भी आ ल्यूं माँ, ये सांग देखूं हूँ। बेटा, थपोड़े मन्ने इसके धर लिए, सुनाण में मैं कमी छोड़ती ना, पर बेरा ना किस माटी की बन रही है, बेशरम हो रही है कतई। तो मेरी बात सुन, थपड़ां तै ना आदमी ढीठ बण्या करे, चोट इसी मार जो ना तो किसे रे दिखे और अगली का असर भी हो जा। फिर तू ही बता दे, के करूं? मेरे तै शिक्षा देवे है। बता दूंगी, आ जाए इब तो। चाल, वो काम करके आणा था एक बार। ल्यो लड्डू। ये हो गया भाई मेरा लड्डू तो। ये इब बस मैं घर के काम कर ल्यूँ हूँ, जब तक बैठे रहो, मैं इतना कुछ खाण का बनाऊँ तेरी खातिर, ठीक है? जय श्री श्याम बाबा की, जय श्री श्याम बाबा। जय श्री श्याम। थम कुण बर आगे? तन्ने के बेरा पाटे है, तू तो इतनी भक्ति में लीन रही जा है, हैं? फिर अच्छी बात है, आगे तिलक तिलक तो करवा लो। एक बात है, गुलाब के फूल कितनी मेहनत करे है, कितनी मिल जात नहीं ये इतने। मैं कित मेहनत करूँ हूँ, जो भी कुछ करे बाबा करे है। कितने फूल हैं, कितने गेंदे के, गुलाब के, हद कर रही है। फिर तमने बेरा ना के बाबा ने फूल कितने। हाँ, और उड़ै निरे फूल लाग रहे हैं गुलाब के, रोज ले आऊं मैं, है ना, दूर तै भी ना जाना पड़े। इसे तो गुलाब ले रही है यार, इसी खुद हो रही है, हैं? बस बाबा की भक्ति है, इसमें लीन हो रहे हैं ना, तो आपां भी गुलाब जिसे हो रहे हैं। और फूल तो वैसे भी बाबा ने बहुत ज्यादा पसंद है, इसे मारी तो मैं रोज लेके आऊं हूँ। भगवान, एक बात बताऊं, जो थोड़ी माँ और मानती हो ना बाबा ने, तो वारे न्यारे हो जाए। वो देखो, बाबा पे छोड़ राखी है मैंने जो भी कुछ है, समझ में आओ तो गी, पर लेट आओगी। वो क्या करे ना, बाबा परीक्षा लेने लाग रहा है इब तो मेरी भक्ति की। जिस दिन इस भक्ति की परीक्षा में मैं पास हो जाऊंगी ना, उस दिन माँ का भी समझ में आ जाएगी। यो बाबा भी कद समझाओगा? और मन्ने तो इसा लागे है, सबके घर अधूरे हैं। वा देख ले ताई ओमपति, उनका बहू कहने ना मानती, जोत बत्ती लगाओ ने, और उनको वो बर्दंगबाजी जा है, नहा धो के रसोई में जाया कर। हैं, जोत बत्ती लगा कर वा लगांदी कोनी बुढ़िया। अर अपने तू सारे काम करे है, रसोई तन्ने तो मंदिर की ढाल सजा राखी है अपनी, पर माँ के बेरा समझ में आओ। थम टेंशन ना लो, सब कुछ बाबा पे छोड़ राखी है, इस पे भरोसा है ना, अपने घर में भी सुख शांति होवेगी और माँ भी समझेगी, जीजी भी समझ जाएगी, ठीक है? इतनी भड़क मत ना लो, चलो माथा टेक लो और मन्ने रोटी लगा राखी है, खा लो। भरोसा तो मेरे कोनी था बाबा का, मैं तो माँ तै ज्यादा नेगेटिव था। हाँ, थारे तो समझ में बेरा क्यों आई है, थारा प्रमोशन होया है जब। प्रमोशन है, मेरे साथ में प्रीतम नहीं था के? हाँ। वो कितने बाबा ने मानने थे, और देख ले उनका के ब्योंत था, कुछ ना था, और बाबा का नाम ले लेके, और देख आज सबकी में घर ने सुबारी न्यारी हो रही उसकी। तो यदि ये जब उनके हो सके हैं, तो अपने क्यां तै ना होंगे? जरूर होंगे। और ऊं भी श्याम बाबा ना हारे का सहारा कहवे है, तो अपना भी सहारा जरूर बनेगा। बस भगवान, यही आस सै मन्ने कि बाबा म्हारे घर में चमत्कार करे। ड्यूटी पर जाओ, आड़े लगा के जाया करो, 70 बार समझा दिया मैंने। इसमें यो बाबा का शक्ति है। बस तो बाबा का प्रसाद है यो, प्यार है यो। जय श्री श्याम। जय श्री श्याम। जय हो लड्डू की। आ जाओ। देख ले, कितनी सुथरी मेथी जाम रही है, उरै या पालक। इस बहू के कद्दे भी दिमाग में नू नहीं आती भी इन्ने तोड़ के साग बना ल्यूं, पर ना, इसने सिर्फ इन फूलां तै फुर्सत मिले जिब ने। भाभी। नू बार देखी जाएगी। क्यूकर लाल पीली हो रही सै, किसने रोले करण लाग रही सै? किसने रोले करूं हूँ? अपना आ रही रै या। कौन आ रही, सुनीता? हाँ। इसने क्या कर दिया इबे? कोई एक आधा कांड करे तो बताऊं ना, रोज के नए नए कारनामे सैं इसके तो। अर तै भी वो काम कर रहा है, दीवे तले अंधेरा। नए नए कारनामे? हाँ। इसा तो मन्ने कोई कारनामा कोनी सुण्या। बहू तो अपनी बहुत सूधी सै। हाँ, घणी ए सूधी सै। रहण दे, बेरा कोन्या तेरे तै इसा के घोल के प्या राख्या उसने, जो सारी हाण उसकी बड़ाई करी रहेगा। बड़ाई भाभी, झूठी थोड़ी करूं सूं, यो पूरा गाम करे सै, मैं एकला थोड़ी करण लाग रहा सूं। गाम राम ने के बेरा, घर में के करे सै या? सबने बेरा सै, अच्छी सेवा करण लाग रही, रोटी पाणी की, डांगर ढोर की, सारी एकली तो करे सै। भाभी, तू आराम तै बैठी रहे सै, बता तन्ने के काम सै? अच्छा, मैं आराम तै बैठी रहूं हूँ, ये तो सारा घर नू ही संभल रहा है, है ना? भाभी, मन्ने बेरा सै जिसा तू काम करे सै, या बहू सै, सारा घर स्वर्ग बना राख्या सै। वाह जी वाह, जे इसे ने स्वर्ग कहे ना, तो स्वर्ग ने के कहेंगे, वा और बता दे मन्ने। भाभी, स्वर्ग में भी कमी सै के? अच्छी बण ठण के रहण लाग रही, बढ़िया तरीके तै रहण लाग रही। अर मैं देख, पहले किस तरह रह्या करदा, अर बहू के आए पाछे प्रेस करेड़े कुर्ते पहरूं सूं। शाबाश। हाँ। बस यही उम्मीद थी मन्ने तेरे ताईं। नू तो देखदा कोन्या भाई, भाभी सै ले, भाभी कानी बोलूं, पर बेरा ना के सै अर के ना। इब छोड़ इन बातां ने, तू मन्ने नू बता दे किमे काम था के? काम तो मन्ने तो के था, मैं तो गाम जाके आऊं था, फिर मैं चलो भाभी ने बता तो जांदा जांदा। फिर तू बहू ने क्यों सराहण लाग रही, सही सा हो के गया, नू तो बता दे कम तै कम। के बताऊं इब, एक आधी कमी हो ना तो गिणवाऊं भी। सवेरे लाग गया सै, मेरा श्याम बाबा, मेरा श्याम बाबा। श्याम बाबा दाणे गेर के जा सै के? काम करां है ना, जिब जाके दाणे आवे हैं घर में, दो पैसे की आमदनी होवे है। यो बाबा बूबा किमे ना करता, जे किमे काम की कह द्यो, माँ, इबे तो मन्ने भोग लगाणा सै। और किमे काम कह द्यो, माँ, मंदिर में जाके आऊं सूं, मन्ने तो शक और होण लाग गया, नाम तो लिया है बाबे का, अर बेरा कोनी उड़ै कौन सा बाबा तै मिलण जा है। भाभी, क्यों इतने चाला करण लाग रही सै? श्याम बाबा का नाम ले सै, बहुत अच्छी बात सै। अपने घर में कितनी सुख शांति चलण लाग रही सै। अर पहले के था, सारा बढ़िया काम हो जाएगा, सारी दुनिया जाण लाग रही सै, या कोई नया काम थोड़ी करे सै। बस रहण दे, मेरे तै शिक्षा ना देवे ना, ठीक सै? तन्ने तेरा जो काम है ना, वो काम तै मतलब राख्या कर। भाभी। मैं के करूँ हूँ, के नहीं, वो मेरे पे छोड़ दे। मन तो मेरा भी पलट गया, मैं कदे श्याम बाबा के कोनी गया, ये मेरा भी न्यू जी करे सै कि मैं भी एक बार जरूर जाके आऊं। नू करे, उसके गेली है ना, एक माला ले ले, एक कटोरा और ले ले हाथ में, इस बाबे के नाम पे घणी भीख मिल जाएगी, किमे आमदनी तेरी हो जाएगी, न्यू तो तेरे तै किमे काम बनदा कोन्या। भाभी, किसी बात करण लाग रही सै, भीख मांगूंगा के मैं थारे होंदी? बात तो इसी करण लाग रहा है, जिब्बे घर तै काढूं तन्ने अर भीख मांगण जोगा छोड़ दूं, फेर देखूं दिखाई कौन सा बाबा आके तन्ने न्याल करे हड़ै। भाभी, इसी बात ना करे, मेरा आज भाई होंदा तो ये बात कह देंदा के तै? ठीक सै, इब तन्ने बेरा ना सारा किमे मैं ही देखूं और मैं ही संभालण लाग रही सूं। भाभी, तो दो रोटी मिले आराम तै बैठ के खा लिया कर। बहू तै मीठी बोले दो बात, तो घर में सुख शांति रहोगी, औरां ने सुथरी लागेगी, हैं? मेरे तै कोनी बोल्या जा मीठा, बता के करोगे मेरा? मेरे तो यही बोल सै, जितने मेरे कहण में नहीं चलेगी, यही बोल रहेंगे मेरे। हाँ, जिस हिसाब तै मैं कहूंगी, मेरे हिसाब तै रहेगी, तो उसने किसी बात की किम्मे भी कमी ना काढूं उसमें, बता। तो भाभी, तेरा काम ना नाट दियो, तेरा कह्या ना कर दियो, जितो कहो तो अच्छी सुथरी लागे। या कोई बात थोड़ी सै, श्याम बाबा के जा तो अच्छी बात सै। तेरे हो गए भाषण पूरे, इब अपना काम कर। भाभी, तन्ने मैं के समझाऊंगा, तन्ने मेरे कदी भाई की नहीं मानी, तो मेरी के मानना थी? ठीक सै, मेरी बात सुण, तेरी बात बड्डी कर ली, के कहे श्याम बाबा, तन्ने बेरा है ना, कितनी धोक पूजा करया करदी मैं, किमे आगे अड़्या के, इतना दिन हॉस्पिटल में बीमार पड़्या रह्या वो। अरे मेरी बात सुन, मैं जिंदा हूँ ना, इतने दो रोटी मिलण लाग रही है, ये तो किम्मे कोनी आड़ै। इब चाल काम कर अपणा। भाभी, ये तो बहू बेटे बढ़िया सै, जिद रोटी मिलै सै, नहीं तो मैं कदे का चले जांदा उरै तै। हैं? ठीक सै, तू कोन जा, मन्नै जाणा पड़ेगा। और किम्मे कोन्या तेरा काम नै, आज है बकवास मारण उरै। देख भाई, इस भाभी का के बड़ गया भाई दिमाग में? पूछूंगी माँ, इब्बे तो कोनी आया जा, तन्नै बेरा के कितने काम हो जा। हाँ फिर, हाँ ठीक है, एक बार तू बता दिए फोन करके नै, पक्का है ना जागरण है? हाँ तो पक्का आ जाऊंगी फिर तो मैं। ठीक सै तो। जागरण में तो भाभी पाछै चली जाइए, वा बैंक की कापी कड़ै गेर दी ठा कै नै, सफाईदार। उड़ै धरी है बेबे, आंख्यां कै आगै धरी है, फिर भी ना दिखती थमनै। कड़ै धरी है, पाइए तो कोनी। फ्रिज के ऊपर धर राखी रे। फ्रिज के ऊपर का सारे के टटोल्या ही मैं, पर बेरा कोनी इस घर नै तो के बणा के छोड़ेगी, 24 घंटे मंडी रहेगी। सारी हाण ना कमी है ना थमनै मेरे में काढणी है, जे आंख्यां आगै थारै आगै चीज धरी है ना, फिर भी थमनै दिखणा बंद हो रहा है, वा चीज थमनै कोना दिखती। न्यू तो बेरा ए है, जुबान तो लड़ावेगी। तो सारी हाण मेरे पीछे क्यों पड़ी रहा करो थम? पड़ी कोनी रही मैं, बैंक में जाणा है, वो अकाउंट में दिक्कत आ रही, वो ठीक करवाणी है, पर आई तो घर नै उल्टी, वा कापी कोनी पाई। चल इन बातां छोड़ो, मैं कापी ढूंढ के दे दूंगी। वो मेरी माँ का फोन आया था, 1 तारीख का ना उड़ै कीर्तन है, श्याम बाबा का बहुत बड़ा प्रोग्राम है और भंडारा भी है। न्यू कहवै थी सारे जणे आ जाइयो, गाड़ी भेज दूंगी मैं। सारयां में तू किस किस नै मान रही है? किस पे चालै है तेरी? तेरे धणी पे चालै है अर तेरे छोरे पे चालै है, उन्नै लेके जाओगी। फिर थम भी चाल पड़ो, थम कौन से मेरे दुश्मन हो? दुश्मन कोनी, किम्मे भी कोनी लागते। ठीक है, दुश्मन भी बणा ले तो भी अच्छा। जीजी, या थारी सोच हो रही है, मेरे दुश्मन कोना, थम तो मेरे अपने हो। इब थमनै ना लेके जाऊंगी तो दूसरयां नै थोड़ी लेके जाऊंगी मैं। हाँ, हाँ, सही कहवै है। मैं भी सोचूं, नीचे माटी क्यां तै पड़ै थी? नीचे तो आ जाओ, छत पर तो माटी पड़ण लाग, मन्नै के बेरा नीस आ रही है। हाँ ना भाई। वो तो हम दोनों ननद भावज बतलावां थे, बता, थारै दिक्कत हो रही है के? थम चाहो के हम ना बतलावां? इसका बाथरूम भी कड़ी हाल जा अपनी। भाई, टोंट भी क्यों मारै है? न्यू कह दे ना, म्हारे घर नै मत आया करै, ब्याह हो गया ही मेरा। मन्नै तो या बात कदे कही ना बेबे तेरे तै। तो इब कहण लाग रहा, थारे दीवारां की माटी पड़ण लाग गई, तो इसमें भी मेरा खोट, टाल कर दूंगी आण की मैं तो। जीजी, बुरा क्यों मानण लाग रहे हो? थारा भाई है, मजाक करे है, बचपन में भी तो न्यू ही लड़्या करते, माँ बताया करे। मैं तो पहले ही सेठ नै बता दी थी, न्यू बोल्या, "भाई, 7000 का बिल है।" मखा, "हाँ, आ ली।" मखा, ले। के लिए आई तू? के लिए आई भाई मैं? कौन से 7000 में, मतलब मैं, मेरे आते के साथ थारे 7000 हो गए हैं? इस तै पहले थारे घर में किम्मे कोनी आया होगा। बेबे, तू आवै जब म्हारे तो उधार मंडै है, ना तो के नाम हम तो नगद में सारा सौदा ल्यावां हां। चलो भाई, मैं उधार करा के जाऊं, इस बात का तो बेरा लाग है। तो 7000 का कपड़ा आया है, और क्या है, तीन चार सूट ले आई है जीजी, और दिवा के ल्याणे हैं। एक आध बता, क्या वाह बात सै, हम तो बचपन तै न्यू लड़ते आए हां। जा, जा, थोड़ी बहुत हंसी मजाक कर ले तो बता, समझा कर तू, तन्नै कितने दिन हो गए आई? हाँ। हंसी मजाक न्यू थोड़ी ना होया करे, इब या भी बाळकां आळी हो रही है और थम भी बाळकां आळे हो रहे हो। थी यार, पर ना ब्याह होया पाछे ना इसने दिखाया कि दो चुगलखोर मिल गई उड़ै, और उनके गेली संगत में ना रह के या भी इसी होगी। चढ़ा ले भाई, चढ़ा ले, इसने कितनी चढ़ावेगा? या तारा पछीनी तन्ने कर राखी है, जो मुंह म्ह आवै वो बोलै है, जब बेरा लागे है सै कौन देवे है। चढ़ाण तै याद आई, न्यू कर, चल बाजार में चल लांगे आपां। बाजार में के लेणा? मन्नै तो इसा कुछ ना लेणा। हाँ, जीजी नै ले चलो फिर, ये भी न्यू है, चप्पल ले आऊंगे और कुछ ले आऊंगे। तन्नै बेरा नहीं, वो दोस्त है मेरा प्रवीण, उनने दुकान ठा दी और सामान है सस्ता मिल जाएगा। सामान ले आवांगे। सस्ते के चक्कर में जावे हैं ये तो, फिर तम ए चले जाओ, मेरी क्या जरूरत है? हम तो गरीब सां, हैं, सस्ता सस्ता ही ले आवांगे, तेरी ढाळ थोड़ी है। थम बावली बात क्यों करया करो? थारी तो सोच इसी हो रही है, जो आदमी जिसा सोचा है ना उसा ही हो जा। क्यों हां गरीब? जब श्याम बाबा के भगत हां, श्याम बाबा घर नै बैठे हां, तो आपां गरीब हां। बताऊं बात, इस तै या अमीर बाप की बेटी सै, इस तै न्यू कह दे नी, या 700 की है, तो ये 700 की, चल ठीक सै, 700 की दे दे, 1 रुपया ना तुड़वावे। और मैं कै की दुआ के ल्याया तन्नै, 450 रुपया की दुआ के ल्याया। भाई ठीक सै, अपनी बहू नै तो तू चाहे 400 की भी दुआ ल्यागा ना, वो भी न्यू कहेगा कि मैं तो 50 रुपए में ल्या रहा हूँ, पर लेण की बारी जब मेरी आवे ना, तो रुपये तमने दिख्या ए करें। मन्ने तो तेरे तै दुआण की जरूरत कोनी, माँ के नाम इतना उधार बंटवा दे है, मेरे तो 6 महीने में उतरेंगे फिर भाई। चलो, माँ तै बात कर लूंगी, अक मैं थारे घर में कितनी उधार करके जाऊं हूँ। कोई ना, वा बैंक की कापी दे दियो एक बार, बैंक में जाऊंगी, माँ जाती होगी बैंक में, वो फ्रिज के ऊपर धरी है, जीजी नै मिली। मैं अपना आप एंट्री करवा ल्याऊंगा, तू जीजी का हाथ लगवा हो। थारी कोनी मांगती, अपनी मांगू हूँ। अच्छा, अच्छा, उसमें के फिर तेरी में किमे सैन है, तन्ने बटेऊ वाली में किमे ना छोड़ रखा होगा, इतने खर्चे जो तू करे है। बना ले, बना ले भाई मजाक जितना बनाया जाता हो, वो तो माड़ा सा अकाउंट में दिक्कत आ रही है ना, तो मैं तमने पूछूं के? कित्ते जाण की जरूरत कोनी बेबे, मेरा दोस्त है उस बैंक में, अपना आप करवा दूंगा मैं। हाँ, करवा लिए, थारे भरोसे तो बैठी ही रहूंगी, आपे ही माथा मारना मन्ने तो। एक बात सै, इसको ना कती नू दिमाग नू हाई रहे, इसका बीपी चेक करवाणा पड़ेगा, कापी नहीं इसकी। चलो, कापी दे दियो फिर, थम क्यों लड़या करो इसके गैल? अरे दे दूंगा, मैं मजाक करूं अपनी भाण तै, ना मजाक। आ जा। ये छोरी तै भी कितनी बारी कह राखी है, जड़ै बैठे नै उड़ै फोन छोड़ जा है, फिर नू कही मेरा फोन कित गया। ल्या दे दे, यो फोन नै लेण आई थी मैं। हाँ, फोन नै लेण आई थी, उरै धर के भूल गई। शुक्र मना बांदर कोन्या आए, नहीं तो फोन तो हो जा तेरा। ए माँ, के करूं, दिमाग खराब हो रहा सै मेरा तो। इब के हो गया? के हुआ था? थारे घर में रही रे एक भगतणी। फिर किमे कर दिया के उसने? कर दिया के? बस असल में तो ना भाई उसने मुट्ठी में कर रख्या है। आज बेरा उसने मेरे पे कितने ताने मारे हैं। अक तू आ जा ना म्हारे घर में, उधार चाल जा है, दुकानां की इतनी उधार कट्ठी हो जा म्हारे तो। अच्छा, उस करण की इतनी हिम्मत है जो तेरे तै सुणावैगा? कही कोनी तन्नै फिर, मैं भी इस घर की बेटी सूं, मेरा भी इतना ही हक सै। हाँ, वा बोलण दे है के? अच्छा, उसनै कोई पूछणिया हो? जिब उसकी बहू, वे बाती बनाण खातर रुई के इतने बड़े गंडे, अरे वो के क्या करा उसनै, बाती बूती ल्यावै सै, जिब उधार ना दिखदी उसनै। हाँ, वा उधार थोड़ी दिखेगी, पर मैं तो एक सूट के लिए आई, ला 7000 कर्जा हो गया म्हारे तो। मैं करूंगी उससे बात, मैं गिणवाऊंगी उसनै, 7000 का चेक दूंगी मैं। माँ। हाँ। बात तो घणी हो ली, अर तन्नै मार भी लिए, वा जब भी ना मान रही। क्यों? भाई तो ऊं भी कोनी सुणे, काबू में कर लिया। तू भी एक काम कर। के करूं? जहर दे दे ना। बावली हो रही सै के? जे किसे नै बेरा लाग गया फिर? कौन बतावैगा? तू बता के आओगी के अक मैं मेरी बहू नै जहर दूं? फिर ल्यावैगा कौन? के घर नै धरया सै? मूसां की गोली न्यारी पड़ी है। नहीं ना, आज मैं गोली गेरन लाग रही, तू काढ के टंकी में धर, मिला दे चा में। या सही कहन लाग रही सै तू। अरे सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटे, किसी नै कानो कान खबर भी ना होवेगी, अर इसतै पेंडा भी छूट जाएगा। फिर अपनी पसंद की ल्यावांगे देख के बढ़िया सी। और के? जो अपना कहना मानेगी। ये सारी हैं श्याम बाबा, श्याम बाबा नू ना करे। खेल बना रख्या है इसने तो। घर का काम तो दिखे कोनी, और ऊपर बराबर में वो एक और बैठा दिया, लाडू, लाडू, ले बेटा, ले लाडू, ले लाडू। हाँ, वो एक रिंगटा जाम राख्या है, उसकी तो कदर उसतै होंदी कोनी, ना संभाल करदी उसकी। अर वो एक ल्या के आड़ै पत्थर की मूर्ति, सारियां लाग रहा है, मेरा लाडू, मेरा लाडू, मेरा लाडू। तो कर ले फिर भी तैयारी। कर राखी सै तैयारी, के करणी है? चाह मैं या सब्जी में घाल के दे दूंगी। चाय सही रहेगी, वो भी वा घणी चाह पीवे है। हाँ, पर कदे आपां बना के देवां तो कोन्या, कदे वा नाट जे, शक हो जे उसनै कि मेरी आज देखभाल इतनी कुकर करण लाग रहे हैं। तो फिर इस ढाल करे क्यों? न्यू करांगे, अपनी चाय बनाऊंगी, न्यू कह देंगे, "एक कप या फालतू बचगी, पी ले।" और के? है ना? न्यू ही करनी पड़ेगी, और तो कुकर काम चलेगा। ले चल। तो चाय मैं बना दूँ हूँ, और आगे का काम तू कर दे। बोली। अच्छा। चल, न्यू ही पेंडा छूटेगा इसतै। ले भाई, राम भी अच्छा बरस गया और फसल बढ़िया होगी छिपकल तो, भगवान किमे सुन ले तो। ओ बेटा करण। कित जाए? खेत में जा रहा था भाई, फसल तो भी चोखी सै अपनी। खेत कानी मैं जाण की सोचूं था, जाए हूँ मखा। खेत तो मैं संभाल आया। पाणी कितना के, बारिश कितना के हो रही है? इब तो पाणी लाने की जरूरत है कोनी, सिरसम कति बद्धी आवण लाग री सै। सही तो रात का 1:30 बजे का बरसण लाग रहा काका। ठीक सै बेटा, बढ़िया काम हो गया। अरे इब कहनू है ना, अपना एक नंबर का काम हो जाएगा। न्यू है, 5-6 हजार रुपया तेल बच गया अपना। हाँ बेटा, वही तो कहन लाग रे। बाकी देखो, श्याम बाबा की सब कृपा है। मैं कहूँ था थारली बोडिया तै। हाँ। वा कहती बोली, "बाबा सब भली करेगा।" मखा पाणी में बाबा थोड़ी लगवा जाएगा, हैं? और काका देख ले, एक बात सै, थारली बोडिया घणी भक्ति करे। बेटा, तू भी मानना है और बोडिया भी मानना है, फिर तेरी माँ का के भूत पड़या है, वा क्यों गेल पड़ रही बहू के? काका, मेरी माँ नै कोई चमत्कार ना दिख्या है। और काका देख, मन्नै तो मेरे गेल वो छोरा लाग रहा जॉब करने। और चमत्कार बेटा, न्यू बता, अपना ना तो कदे दाणे होया करते, ना कदे तू नौकरी लाग गया था, और इस बहू आए पाछे कितना बढ़िया काम चल गया घर में। सारे काम सही हो गए। हैं? ना मैं के मान्या करता काका। फिर इस तेरी माँ के बेरा नी के हो रहा है, या क्यों कोनी मानती? थाम समझाओ, और जब ना समझे तो मेरे मामा धोरै फोन कर दो। बात करनी पड़ेगी भाई, बाकी मेरा तो जमा मैं आओ सै, बात करके देखी थी मन्नै तो। नुए मेरे तै, ले मैं बाकी करूँ तो बात, बाकी कोनी बात बने, मेरे मामा धोरै करना पड़ेगा फोन। ठीक सै भाई। 24 घंटे कड़े रखेगा का, बता कोई मतलब होया अपना घर में, क्या की कमी है? भाई तू ही बुला लिए, मेरे तो नंबर सै कोनी। मैं बुला लूंगा, मैं कह दूंगा। हाँ, थोड़ी बहुत थाम भी समझाइयो। भाई, मैं तो समझाई थी, तन्नै बेरा सै। नू बताओ ना काका, यो देश बावला है के? हैं? भाई, मेरे आप दिल में न्यू हो रही है कि बाबा श्याम के मैं जाऊं, कद आप ही चलना एक दिन कट्ठे, लेकिन तेरी माँ जाण कोन दे भाई। आपां नै कित जाण दे थी मेरी माँ, आड़ै तो मंदिर में धोक मारण कोन देंदी, हैं, अर खाटू श्याम नसीब वाले जा ना खाटू श्याम तो, अपना ऐसा नसीब कोनी काका, आपां जो खाटू श्याम चले जावां। भाई, मैं खाटू तो कोन जाण पाया, फिर अपना स्याड़वा गया था, उड़ा मंदिर में भी भीतर बड़ा ना, बस न्यू कति जी सा लागे है, बेरा कोन सब के भूल जाए, उड़ जाए पाछा तो। शुक्र मानो काका, थम जाए अर मेरी माँ ने ना बेरा पाट्या, ना तो के नाम है, थारे ते विचार सुणावेगी। भाई, तेरी माँ ने बेरा पाट्या पाछा तो कड़े तार देगी। बेरा कोनी काका, अपने तो या लड़ाई हो रही है। हैं? वा बहू बेचारी थोड़ी मोटी गाम में मंदिर में जाया सै, और बाकी घर ए धोक पूजा करे है, कदे कदे जा है बेचारी बाहर ने, उस पर भी कड़े तार दे सै। बेरा कोनी, मेरे तो समझ में आंदी कोनी काका। और काल ने वाए बात सै, मैं 70 में इसी जी में आवे न्यारा बैठ जाऊं, पर मैं किस तै न्यारा बैठूं, न्यू बताओ। अरे हम और मेरी माँ है। अरे आजकल के बहू बेटे किसकी माने सै? तेरी माँ के समझ में पाछा आओगी, जब सब किमे खराब हो लेगा। अरे ये बहू तो भली सै, नहीं आजकल कोई छोड़ के जांदी रहे, इतनी कह पछताओ। अरे रही खई घी में गेरण, या निशा रही सै, या भी उल्ट सिखावे है। भाई, बटेऊ तै बात करनी पड़ेगी मन्ने, या छोरी भी अपना घर खराब करके जागी। तो देख लो, इसने सच कोई अच्छी बात करनी चाहिए, ले न्यू करनी चाहिए। मेरे भाई का घर बस रहा है, मेरे सोहनी भाभी आ रही है, हैं, दाऊ पाठ पूजा करे, घर में सुख शांति रहे। चल, मैं आज निशा तै बात करूँ सूं कि बेटी, बतेरे दिन हो गए आई ने, इब तो अपने घर ने चली जा। कर लो तो मेरी बात मैं भी करूंगा। और परंदे छुट्टी भी खत्म होगी बालकां की, उसने प्रिंस ने भी लिया आऊं मैं। ये दोनों कट्ठे हुए पाछे भाई किसे के में कोनी आवे। ना, और इसका आए पाछे ज्यादा लड़ाई हो यार, मैं देख ली। माहौल खराब कर रखा है। हैं? पहली तेरी माँ काम कुम में लागी रहंदी, ध्यान कोन करया करदी। और या जब तक निशा आई है ना, जब तक कलेश माचा है घर में। या तो मैं बात कई बार नोट कर ली। ठीक सै काका, म्हारे तो किस्मत में सै कोनी, बेरा पाट जाएगा, थम तो घूम आया करो, थमने कौन रोकणिया कहणिया है भाई, मैं तो थमने नाटता ने। मन्ने बेरा है भाई, थारा तो बेरा सै, थारा कारण तो घर में बैठा हूँ। बताओ, और बलवान और हैं, राजवीर और हैं, सारे जावां, हाँ, ही महीने जावां ग्यारस ने। नहीं, बात तो सही सै भाई। चले जाया करो थम तो। जाऊंगा भाई, का जे बात बन गई तो। ठीक सै काका। ठीक सै। मैं भी जाया हूँ, खेत कानी घूम आऊँ, कोई बाड़ बूड़ को तार टूट रहा होगा ना, जोड़ आऊंगा। ठीक सै बेटा, चलो आज छुट्टी है तेरी, जाया भाई, घर में जी सा लागे। ठीक सै बेटा। काका भी दुखी है सर, ऊपर ते मेरी माँ दुखी करण लाग रही है। कल लोग के कहेंगे? ना, मैं कोनी आऊँ इब्बे, जब कह दी, 10-15 दिन और डटूंगी। क्यों, क्यों की के बात होवे है? अपने घर ने आ रही हूँ, और थम कौन सा मन्ने रोज रोज भेजो हो? ना, मैं कोनी आऊँ, कह तो दी जब। फिर तेरी माँ दुखी हो रही है तो के करूँ, नू बता मन्ने। मैं उड़ै रहूँ है तो जब भी दुखी रहवे है। ठीक सै, काट दे तू फोन ने। हाँ बेटी, किसका आ रहा था फोन? किसे का ना काका, थारे बटेऊ का ही था। बटेऊ का आ रहा था? कद आवे बेटी लेने? के बात काका, थारे आगे तै खां सूं के? के बात बेटी, नू किस तरह बोली? हाँ, फेर राजी खुशी पूछण खातर भी फोन कर सके है। थारे तो बेरा नी धक्का मारण का के तकाजा लाग रहा है। तो बेटी धक्का क्यां तै मारां थे, बटेऊ तो लेण तो आवेगा। तो इब्बे कोनी आवे वो, थम नू सोच रहे हो के आज आ जा, आज ए चली जाया, कोनी जाऊं मैं इब्बे। तो बेटी, उड़े तेरी सासू बीमार सै, बेचारा उससे भी दुखी हो जाएगा, रोटी पाणी कोई सै कोनी उनका। काका, मेरा घर सै, मन्ने बेरा क्यूकर चलाणा है। इब वा बीमार रहवे अर चाहे ना रहवे, काम जाके मन्ने करना है, अर चाहे मैं उड़े रह ल्यूं अर चाहे ना रह ल्यूं, वा तो बीमार पड़ी रहेगी 24 घंटे। बेटी, न्यू कोन बोल्या करे, तेरी सासू सै, सेवा करया करे, सुथरी लागे सारां ने। काका, यो ज्ञान मन्ने ना दिया करे, यो मेरी भाभी ने दिया कर ज्ञान है। अक वा सेवा करे मेरी माँ की, 24 घंटे उस जोत बत्ती ने फेरे जा, किमे कोनी लिकड़े इसते। आई बेटी, तू भी म्हारी बेटी सै अर वा भी बेटी के समान सै। नू बता, उसके लिए द्वेष क्यां करो थम माँ बेटी दोनों? हम क्याहें का द्वेष कोनी कर रहे काका उसकी गेला, द्वेष तो वा म्हारी गेल कर रही है। उसने नू दिखे अक तेरा घर सै, तेरी सासू है, नणंद है, पर वा तो मानती ए कोनी। वा तो बस भगवानां ने लेकर ना आरती ने अर उन्ने धोखे जा 24 घंटे। बेटी कौन सा गलत काम करे सै? थम जे यो काम करण लग जाओ तो कितनी बढ़िया लागो। हमने बढ़िया करण ने मिल रहा है काम, ठीक है, अपने घर का धंधा फूकां हां, वा जोत बत्ती लेके ना बैठते उसकी ढाला 24 घंटे, श्याम, श्याम, लाडू, श्याम, इन ते पेट कोनी भरे। बेटी, धंधा वा भी करे सै, के साबत दिन थोड़ी बैठी रहे सै। के कलेश कर राख्या काके बेटे दोनों ने? कलेश के करा था भाभी, नू बता, बटेऊ का फोन आ रहा था। अरे बता, जाना चाहिए इसने, मैंने पूछा था कद आओगा? देखे ना माँ, मेरे काका ने तो मैं भारी हो रही हूँ अड़े बैठी। के बात देवर, कमा के घाले सै के? तो तेरी थाली में तो उठा के खावे या। तू भी बावली बालकां वाली बात करण लागी। मैं तो कोई बावले की बात कर दी ना, कोई बालकां वाली बात कर दी। ये काम तो तैं करण लाग रहा सै। तो छोरी तो सासरा में अच्छी लागेगी, उरे घरे कै दिन बैठी रहेगी? तो चली जाएगी, उरे सारी उम्र कोन्या बैठी रह या, 10 दिन आगी तो कौन सी बात होगी? और मेरे तो नू समझ में कोनी आता काका, अक यो सासरा छोरियां का क्यों बनाया, छोरां का क्यों ना बनाया? ये भी जाकर रहने चाहिए उड़े। बेटी, ये तो रीति रिवाज सै, निभानी पड़ेगी। हाँ, सारी रीति रिवाज छोरियां पे लागू होवे हैं। देख देवर, तेरे तो 100 बार समझा लिया है, सुख शांति ते रोटी खाई जा तो ठीक सै, नहीं तो कोई देख ले वृद्धाश्रम जाके, उड़ै पड़ ले। ये अड़ै ताने मारण लाग रहा, म्हारा ही तो खावै अर म्हारे पे उगाण लाग रहा है। टाइम तै रोटी मिल रही है माँ काका नै, जब इसनै घणी बात आ रही है। नहीं तो नहीं देखे नै, एक टांग तो इसकी काम करदी कोन्या, के दूसरी और तुड़वाणी सै वा बता दे। भाभी, तू इसी बात करके मेरे भीतर में दुख उठा दे सै, अर मन्नै इसी बात ना बोल्या कर। काका। अर तै जो ये बात करै चुभण आली, बता छोरी नै सुणाण लाग रहा है, किमे कोन्या। भाभी, इसके भले की कहूँ सूं, मन्नै के भुंडी थोड़ी लागै सै। तो काका, या भी तेरे भले की बात सै, जुकर टाइम पर रोटी मिले ना इस घर में, आराम तै रह ले, पर ना, तू भी बुढ़ापे में जवानी में जाणा चाहवै है। बेरा ना भाई, नू कोन्या देखदा कौण सा मेरा, बैठा हूँ उड़ै, दो रोटी मिलण लाग रही है, उन तै भी जागा, बता दिए तेरे ताईं। अर घर सै माँ मेरा, मैं क्या कोनी सकती, महीना 20 दिन डट सकूं हूँ आराम तै। बेटा छोड़ दे ना, इन वर्गे कुत्ते सौ भौंकते फिरे हैं। बेटी, जब तै तू घर में आई है ना, तेरी माँ का बेरा कोनी के हो जा सै, उस बहू के गेल पड़ी रह सै। देख माँ, देख। हाँ। देख, मेरे घर में आते के साथ देख, काका नै भी या बात कह दी सै। इब नू बता दे, चुप रहेगा कि तू किमे लेके मानेगा, नू बता दे। भाभी, तू तो समझदार सै, इसनै समझा बुझा के घाल दे। ठीक सै, अपणे आप चली जाएगी। मन्नै भी दिखा मेरी बेटी का घर बसाणा है, तेरे तै शिक्षा लेण की जरूरत कोन्या। ना तो तेरा ब्याह हो रहा, ना तेरे बालक, तन्नै कौन सी छोरी ब्याह राखी सै जो तन्नै बेरा है? असल में तो खुद की छोरी कोनी ना, यो तो मोटा रोला है। जब खुद की छोरी नै ब्याह कै भेजे है ना, तो नू कहो एक बेटी 10 दिन और डट जा, नहीं तो 2 दिन तो डट जा। अरे बेटी, मन्नै के तन्नै छोरी तै कम मानूं सूं के, हैं? तू इसी बात क्यां तै करवा रही सै? अपणी तो मानता है कोनी काका तू, अर जे अपणी मानता होता ना तो ये बात ना कहवै। अक 2 दिन छोरी नै आए नै होई है, अर हाँ बेटी, कद जावेगी तू? छोड़ ना बेटा, इनका तो काम यो ही सै, एक यो है अर एक वा सुनीता, दोनों बेरा कोनी क्यों गेल पड़ रहे मेरी छोरी के गेल। मैं तो जणू इनके पां पे पां धरूं। खड़ी हो ले, बालक आजा। कोनी, इतनी म्हारा घर सै माँ। ए, काम सै मन्नै, आजा। के काम सै? तन्नै बेरा तो सही। तू जा ना काका, अपणा बैठक में। बहू करण लाग रही सै। बस रहण दे, एक बहू करे सै अर दूसरा तू करे है। पड़ जाए खाटड़ी पे, मिल जाएंगे टुकड़े तन्नै उरे ही। बितना जिए। बैठ जा काका, इब तो तू नुए चाहवै था ना कि या खाट खाली हो जा, मैं आड़ै बैठी भूंडी लागूं थी तन्नै। बेटी, सारा दिन बैठा रहूं मैं। अरे बेटी, मान ले मेरी बात, मैं तेरी भलाई की कहण लाग रहा सूं। ओ, सारे आड़े थे के? लो चाचा प्रसाद। जय श्री श्याम बेटी। लो माँ। कितनी बार कह राखी तेरे तै, म्हारे आगे ना ल्याया कर यो प्रसाद अरसाद किमे भी। तो बेरा ना के घोल घोल के प्यावै सै। मेरे छोरे नै अर यो देवर नै तो कब्जे में कर लिया तन्नै, पर हम माँ बेटी ना होवां। तो माँ, प्रसाद नै नू थोड़ी ना फेंक्या करें, अर यो तो श्याम बाबा का प्रसाद था। देख रहा के तेरा श्याम बाबा, को मेरी टांग तोड़ै नै। भाभी, प्रसाद कै ठोकर तो कोई भी कोन मारै, अर तन्नै यो के अनर्थ कर दिया? ठोकर उसनै कह्या करै जो लात तै मारै, मन्नै तो हाथ तै बगाया सै। अर दूसरी चीज, काका, इब तू ज्ञान की बात मन्नै देण लाग रहा था, तो तू देख ले, तेरे स्यामी खुले मुंह खड़ी है, बहुआं के ये संस्कार होवैं के? खुले मुंह खड़ी सै बेटी, सारे संस्कार सैं इसमें। संस्कार तो बेटी तेरे में कमी रहगी, मेरे को कड़ै रहगी। देवर, बस बहुत हो ली है, मेरे संस्कारां पे उंगली उठावैगा तै? ठा दी माँ या तो आंगली तेरे संस्कारां पे। कड़ै का? भाभी, के कहूँ इब? किमे ना कहवै ना, भलाई इसे में है। अरे बेटी, क्यों माथा मारै इनके गेली? आ जा ना। बेटी, माफ कर दी बेटी, मैं कुछ कर नहीं सक्या, मैं तो इनके आगे बोलण जोगा भी कोनी। कोई बात कोनी चाचा, इनकी तो आदत खराब हो रही है। आज कोई नया ड्रामा थोड़ी ना है, रोज का ड्रामा रहवै इस घर में। मैं तो समझा समझा छड़ी, पर इनके समझ में कोनी आती। कोई बात नहीं बेटी, बाबा श्याम सब भली करेगा, अर एक दिन वो जरूर आवैगा जब तेरी कहणा मानेंगी। बस चाचा, इब तो श्याम बाबा पे भरोसा रह रहा है। करेगा बेटी, कर ले काम बेटी, कोई बात नहीं, ठा ले। हे मेरे बाबा, इन्हें सद्बुद्धि दिए, कब ये मानेंगे बाबा श्याम नै, अब कब म्हारा घर का भला होगा। जय श्री श्याम, जय श्री श्याम। बणा ली के माँ चा? चा कोन्या, जो काम करणा था वो भी कर दिया। देखिए, पिछली बार तो कच्चा पिल्ला सौदा नुए रह गया था। ए, पिछली बार के था अर के ना, छोड़ उन बातां नै, जा लिया टाइम वो आज का। देख तू, थोड़ी देर में बेरा लाग जाएगा तन्नै, तेरी माँ के चीज सै। ठीक सै, तो यो पसीना पूंछ पहला। ये पसीने नै देख के ना तो वा पहले ही सौ सवाल कर देगी। तो कह दूंगी ना रसोई में थी, उसनै बेरा है दवाई खाऊं, रसोई में आंदे मेरा। आराम तै बोलै नै, तेरै बेरा नहीं के आग लाग रही है टाडण की। ए, किमे आग कोन लाग रही, बस उस पल का इंतजार करूं जिस पल का मन्नै इंतजार सै। खुशी के मारे पूछै ना, क्या हो रहा है। चल, चल यार, सीळी हो जाएगी, जा सड़ देसी। आज तो काम बणे जागा, बंड गया इसका गंडा। इसके निरे पत्ते फिर रहे हैं बाहर का, और दीवार पर कौन चढ़े बता, वो भी शीशे लगवा राखे हैं, उतर के ना देखते, ये तो क्यूकर तारूं इननै, इस पेड़ नै और सुखा देंगे ये पत्ते तो, मेरे तो ठंड भी तो कौन। ले महारानी, या चा की घूंट बच रही थी, पी ले। माँ, चा तो मैं बना देती, मेरे तै बता देते फिर। तू के चाह बणावै सै? दूध न्यारा, पत्ती न्यारी, बेरा कोन्या कुकर बणावै है। मेरे हाथ की पी के देख या, एक घूंट बच गई थी, मन्नै सोची खिंडाऊंगी, इसतै आच्छा पी लेगी महाराणी। माँ, थारे हाथ की चाह कद कद पीण नै मिलै है। हाँ। बढ़िया ही बणाई होगी थमने तो, है ना? हाँ, तन्नै भी बेरा लाग्या ना, चाह इसनै कहवै है। अर आगे तै इसी चाह बणाइए, ठीक सै ना? छोटू, तू कद आ गया? तेरे पापा भी आ गए के? कई दिन में आ गए तो। छोटू, छोटू, चाह भी खिंडवा ली। छोटू, छोटू। ये क्या हो गया? माँ, छोटू देख्या के? थारे धोरै गया के वो? उसनै तो करण लेण जा रह्या सै, कड़ै सै वो घर नै? आ लिया माँ, इब तो मेरे धोरै आया ही है, बस चाह भी खिंडवा दी। यो हाथ और जळ गया। चाह खिंडा दी तन्नै? उसे नै खिंडा दी। छोटू, छोटू रे। ये बावली होगी के? तन्नै कह दी कोनी आए लगवे। माँ, आया वो, गले मिला है, किसी बावली बात करण लाग रहे हो? तन्नै तो मेरे हाथ की चाह नहीं पीणी थी तो नू ही मना कर देंदी, वो तो चाह खिंडा दी। माँ, वो तो बेरा ए था माँ, तू के बेरा के मिला के देवेगी, तो या इस तेरे पे भरोसा थोड़ी कर रही है, वो तो खिंडाणी ए थी। ना जीजी, इसी कोई बात कोनी, वो एकदम मेरे गले लग गया। अच्छा, वो कप छूट गया मेरे हाथ तै। तू ना देख, के लिख रख्या थोबड़े पे, के हम बावले सां? फद्दू लिख रहा है मुंह पे, फद्दू। हाँ। दोनों माँ, जणी फद्दू, हाँ। चाय तो खिंडी है, कौन सा अमृत खिंडा, मैं और बना के पी लूंगी माँ। एक चाह कोनी खिंडी भाभी, वो कप भी टूट गया। ए, तन्नै बेरा है, कितने प्यार तै बणाई थी मन्नै वा। मन्नै नू सोची ले, इसनै भी बेरा लाग जाएगा, पर इसनै के है? माँ, वो थारे धोरै जरूर गया, वो आ रहा है छोटू। इब्बे कोनी आया। मैं ल्याऊं बुला के, तम यकीन करो। छोटू रे, छोटू। ले छोटू, ये स्कूल का काम चेक कर लिया अपना, तू 15 दिन की छुट्टी मार आया है, तेरा जी लग गया था कि? आ जा। बैठ। पहले रुक्के मारती आंदे थी। पागल सै के? यही ले आया हूँ मैं। कोट भी काला कर रहा है, यो तो आया था ना पहले। इब्बे तो आ लिया यो, इसनै तो कई देर होगी आए ने। दिमाग खा लिया के तेरा? दिमाग क्या खा लिया? मैं के कोई पागल थोड़ी ना हूँ। माँ, यू पहले आ लिया था, अर इतनी देर में कोट भी बदल लिया इसने। डट जा, तेरी आंख्यां के सामने इब लेके आया सै यो इसनै। अम्बा, तमने बेरा है ने, गड़बाती कितना आई हो, चाह भी खिंडवा दी तने मेरी। बावली सै के, बल्कि आज तो हम आटो, बारिश की मारी आटो भी ना मिले, हैं, उस पैदल आए हैं तो बस स्टैंड पर, बाबू बेटा। तेरी बहू तो होगी भाई पागल है, इसने तो 24 घंटे और जुगर देगा ना, छोटू छोटू दिखा है। चल ठीक सै, ले जा इसने भीतर ने। चल। चलो आवां सां। के कहण लाग रही सै या? अर तू मन्ने उलाहने दे थी। या बात तो मेरे समझ में ना आई। छोटू इब आया है, भाई इब आया है, पहला इसने छोटू कड़े तै दिख गया। बेटा, कड़े या श्याम बाबा, श्याम बाबा लागी रहा है, इसका बाबा ही तो नहीं आया है। मन्ने तो डर लगा है, इसके तो कुत्ते भी खड़े हो गए। जे इसका बाबा आया है ना, तो गलती हो ली बहुत बड़ी। चल। पता नहीं बेटा, कभी ना हो। झूठ बोलण लाग रहा है, तू आया था ना? ना। तू झूठ बोलण लाग रहा है। मंदिर में खड़ा है तू, झूठ बोलेगा तो पाप लागेगा। तने मेरी चाह खिंडवाई। बाबा, आज तो मुझे बेचैनी सी हो रही है। बेटा सुनीता, बात सुन मेरी, यो ना आया था, हम हाथ जोड़ां तेरे आगे, हमने माफ कर दिए, म्हारे तै बहुत बड़ी गलती हो रही सै, अर गलती नहीं, गुनाह हो रहा सै। गुनाह हो रहा? माँ, के बोलण लाग रहे हो? कौन सी गलती, कौन सा गुनाह, के बात होगी? हाँ बेटा, सच्ची बोलण लाग रहे हाँ। के कहना चाहो माँ, बात के होगी? कोई बात होगी? के बात होगी? बेटा। माँ ने भाभी के जहर दिया था। जहर दिया था? देख बेटा, हाँ, हम इसके बाबे की भगती तै घणे परेशान हो लिए थे। म्हारे मन में नू थी, या सारां ने बस में करांदी हांडै सै, इस खातर मेरे तै पेंडा छुड़वाण का तो चाह में मन्ने जहर मिलाया था, पर आज इसके श्याम बाबे ने इसकी जान बचा ली, वो भी इसके रूप में आके। सच्ची कही किसे ने, भगवान किसे न किसे रूप में आया करे है। और आज हमने साक्षात बेरा भी लाग गया। तो बाबा, म्हारे तै बहुत बड़ी गलती होगी, आगे तै इसा काम कोनी करां, माफ कर दिए बाबा। इसका मतलब मेरा भी बाबा आया था। मैं माफ करा माँ। कि सब कुछ अगर मानना है तो भगवान है, अगर ना मानना है तो कुछ भी कोना। सही कह बेटा, अरे हम ही कितना बड़ा पाप करण चाले थे। आज तो म्हारे भी समझ में आ, चमत्कार न्यूए ना होते। बाबा खुद ना आ सकता तो किसे ना किसे रूप में भेज देते हैं। और वो भी न्यू कहा करे ना माँ, बालक तो भगवान का रूप हुआ है। सही कही है किसे ने। माँ के ना बाबा की जान बचा। वाह, वाह, ठीक है। अर माँ न्यू कहा है, बेटा कुपात्र हो जा है, लेकिन माँ कदे कुमाता नहीं है। आज यो आज कलंक तेरे ऊपर लग गया था माँ। तो श्याम बाबा की कृपा हुई था माँ, तो तेरा था यो काम ना होया। सही कहण लग रहे बेटा। खैर, सच्चे है दुनिया में, कह कलयुग अवतारी सै यो, हर कलयुग में यो अवतार लेगा, हर कोई भी अनर्थ होण तै बचा लेगा। आज मेरा हाथ भी एक अनर्थ होण तै बचा लिया बाबा, तेरी कृपा अपरंपार सै। बोलो हारे के सहारे की जय। अरे भाई, चमत्कार नै नमस्कार करया करे सब, तो आज यो चमत्कार तमने देख भी लिया। अगर मान ले या भक्ति ना करे और इसकी श्रद्धा पूरी ना होती बाबा के प्रति, तो कुछ भी नहीं होना था, या जहर भी पी जाती, इसने कोई बचाण भी नहीं आता। लेकिन इसका अटूट विश्वास जो श्याम बाबा पे था ना, उस अटूट विश्वास ने इसकी रक्षा करी है, इसकी जान बचाई है। भले वो चाहे छोटू के रूप में आकर करी हो, चाहे वो किसे भी रूप में आकर करी हो, तो भाई हारे का सहारा न्यूए कोनी। और एक चीज और क्या है, कई जने इसे हैं जो ना मानते भगवान ने, पर न्यू कहा है, भगवान आओगा तो मानूंगा, भगवान आओगा। भगवान खुद उतर के नहीं आ रहे, किसे न किसे रूप में आ रहे। जैसे कि हमारी स्टोरी में हमने दिखाया कि भाई छोटू के रूप में बाबा श्याम आया है, इसी प्रकार से हर किसी के जीवन में जो भी जिस भगवान ने मानना है, वो आवा है उसकी रक्षा करने के लिए। बस अपना देखने का नजरिया है, वो सही होना चाहिए। भरोसा सही होना चाहिए। और यो कलयुग है तो इसमें भगवान के दर्शन तो साक्षात हो रहे कोनी, तो बस ये चमत्कार हो सके है, वो तमने समझना कि यो चमत्कार कित होया, क्यूकर होया, किसने करया। तो इसी के साथ में जय हरियाणा, जय हरियाणवी और जय श्री श्याम।